संगवारी हो, एकर तबीयत फिर से खराब हो गे। तोर ठेका मिले हे सफाई करे के? तोर ठोंकिया ना रे। ये तो परिस हे, परिस हे, परिस हे। ओ दे। अरे वो कछु नहीं करे रे, उसने बस डरवा दी। त हमन जानथन तो। त तुमन बनावा ना दुनों झन। जान तोर मोबाइल ला। ले ना रे, चालू कर रे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राधे राधे। और आप सबके फिर से स्वागत है एक बार और मोर नया व्लॉग वीडियो में। और आज की शुरुआत होथे, एदे धनिया टोराइस हे, तो देखो धनिया कैसे दिखत हे। एकर पत्ता पत्ता ला एदे टोरत हव, काबर कि ये तारीख के धनिया नहीं लाए रहे हावय त। और अभी मैं ह बनात हव रोटी, पके नहीं है। और अभी बजत हे 8 सुबह के। अउ देखो, ओमन क्रिकेट खेलत हे, 10 बजे स्कूल जाथे त नहाना वहाना तो रहे नहीं है मन ला, कहा तो ओकरे पाके क्रिकेट खेल लेथे गा तब तक। एहे दे बीज वाला हो गया है, घुंडल जात हे, पत्ता ल टोरत हे त बांधे बर लगही एला। गोंदली भाजी ह का कथे गा, नई उल्होत हे अब, उल्होत हे दे, लेकिन थोड़ा सा स्लो मोशन में। ए दे धनिया टोर डरेन मैं ह। चलो धनिया ला धो लेथन। एदे रोटी बनत हे, मुरई रोटी, टमाटर वाला हे, त थोड़ा सा नरम पाथे, टमाटर वाला बनाए हे। एदे चटनी, एदे चॉपर से पीसथन हमन, बढ़िया लागथे सिलबट्टा जैसे। चलो। एदे ऐसे धरा खाबो हम। अब देखा पिसा गे मस्त से। तो चलो संगवारी हो, बने रहा आगे वीडियो में। संगवारी हो, आज हमारे घर का सब्जी बनने वाला है, देखा। एदे भाजी, एकर फेवरेट है ये, अउ इच्छा टोर के लाए है। तो एला मैं ह अभी नहीं मारहा, अभी बजत हे 11:30 और खाना 12:30, 1 बजे खाथन, त उतना तक ले पक जाही। अभी भात कछु नहीं बनाए हव मैं ह। एला तब तक के लिए मैं ह नहीं मारहा। एकर डंडी डंडी ल ऐसे तोड़ के भाजी ला बस ऐसे ही रख देना है। ए भाजी ल तुहर तरफ का भाजी बोलथे बताहा? एदे एकर पत्ता, हमर साइड एला चनौरी भाजी बोलथे। एदे देखो, कुछ ऐसी टाइप से दिखथे ह। संगवारी हो, हमार घर अभी आए रहिसे पहुना, जो कि भैया अउ चाचा रहिसे। ओहा एदे छट्ठी कार्ड दे आए रहिन हे ओमन। संडे के छट्ठी हे, तो दादी ह जही, दादी के अम्मा घरे। तो दादी के ओकर भतीजा के नाती होए हावे, तेकर लिए फिर ओमन चल दिस। खाना वाना त नहीं खाइन, चाय भी नहीं पीन, काबर कि बड़े मम्मी घर पिए हन बोलिन। त कैसे तोल खुशी होत हे वो गाँव जहाँ का के? खुशी होत हे तोल गाँव जहाँ का के? जाते कहत रहे। कालो तो ले जो ये हो रहे ले जाए रहते गाँव, लेकिन नहीं लेकिन देख तो बनते ला तो। कौन मन गे रहिन तने? गे रहिसे? अब साइन उठा बैठे रहिन त तो वही नहीं गई दोनों झा गाड़ी में। ले जाबे कोई लेही यही तय दे धर। कौन कौन ला देबा ये ला? अउ तिहारिन घर ला। हेलो गाइस, मच्छी साग रांधे, बता गा मच्छी ला। साग लग जावा। खा डरेन ना हमन। मच्छी, सेमी मच्छी साग है ना वो? खा डरिस ना हो, अच्छा। सेमी के सीजन चलत हे अभी। तोर मामी काले ले गे झोला धर के आते हे। सेमी? काहे तो मन लौकी हर ऊपर में रही तो देखें। अच्छा, लौकी चे। हमन तो जगाए च नहीं का। जगाए हैं। लौकी ये कतका पारत हमन के। और क्यों, और में रही तो मन घर सुआरी गए रही तो नहीं देखे। ए दे, मैं हा पानी लेहे आए हंव, जात हंव। हमार घर नल नहीं चले, पुराना नल में, काबर कि हमन घर बनाएन न, त नल ला के पाइप ला निकाले नहीं रहेन, त शायद ओहे हो गिस हे काय, दब गिस होही, त फूट उट गे हे अंदर से, पता नहीं चले नहीं। त मैं लेगत हंव भैया घर ले पानी। संगवारी हो, एकर तबीयत फिर से खराब हो गे। एके लिए ही कहूँ एह नहीं जाए ना, कहूँ मैं नहीं जा हकन। अचानक अचानक से एकर बीपी हाई हो जाथे, लो हो जाथे, पता ही नहीं चले। बढ़िया रहिसे आन दिन, आज नहा के आइसे त फिर बीपी हाई हो गे हे। बुबू, तोला आज ठेका मिले हे का रे सफाई करे के? ए बुबू, तोर ठेका मिले हे सफाई करे के? तोर ठोंकिया ना रे, बीच में लुट के झाड़ी हाथ गम नहीं पायस। वीडियो तो बना के ब्लॉग डाली। ये तो परी से, परी से, परी से। परी से का बढ़िया लागिस हे। कामचोर हे का दे एकदम। वो गाड़ी हो, कुकुर आ ढेलइस हे, हमन ला कुदा देत रहिस ना रे। अरे लइका ल छोड़ के भाग जात हवे कुड़ी। खुद डरपोकनी करत हस, तोल छोड़ के भाग जाबे का दे। ए दे, देखन कैसे कूदत हे। ए पहली ए दे, ओ दे। अरे वो कच्छो नहीं करे रे, उसने बस डरवा दी। छूटथे त हे करत की तार उपद्रव चे नहीं, लेकिन ओती ले कूद दिही, ओती ले कूद दिही। एक घाव कूदा ना रे। तू। अउ नहीं आए। हाउस पोट देना था। रील बनाए के चक्कर में देखा था एकर ड्रेस। सब पता है। अन एक दिन रील बनाए हा त रील बनाबो करत हे रोज, मैं जाना नहीं है, अउ ठीक कर दारिस रील बनाबो, रील बनाबो करके। त हमन जानथन तो। त तुमन बनावा ना दुनो झन। देखो संगवारी हो, एमन कैसे रील बनाथे तेला। ये दे, मोबाइल धरिस। अब कैसे करही देखिए एमन के। ले ना रे, चालू कर रे। अच्छा। फाइनल रिजल्ट है। अप्सरा, अप्सरा, तोड़ दिल के अप्सरा, दिल चोरी करके पास आ रे जरा, जरा। दिल देख रहे हो गाइस। तो संगवारी हो, अभी हो गिस ना संझा, ये दे देख सकत हा, संझा नहीं, रथिया ही हो गिस ना, 7 बजने वाला है। तो चलो गाइस, मिलथन नेक्स्ट वीडियो में। वीडियो लाइक करना, शेयर, सब्सक्राइब करना। तब तक के लिए मिलथन नेक्स्ट वीडियो में, बाय बाय। वीडियो कैसा लागिस कमेंट में जरूर बताहा।